नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। मेरे भाइयों, हाव। आज हा। हमार भाटेगाव हा। ए नगरीर माई माईक कनल। शंकर धर्मा राठोड एर एक विशेष हाव। ओळख र। हा। जना हम दोई इतना भजन बोला। बोलते ते, बोलते ते। आणि ई मार बरोबर। हाव। अब म वाचक छु, म अभ्यासक छु, पण मारही पेक्षा ऊ हाव। वैचारिकता नांग र। र नी र। आणि मेरे प्यारे भाइयो, हा। ओन खोटो समज कोनी वेतो तो। हावनी, हावनी। ओन खरी वाते लाग ओन। खरीच वाते लाग रे। हम हाव। एक एक भजनेन के। हावनी। म मर्यादा रकाडन बोलूच ना, मर्यादा छोडन बोल। बोलतो तोच। तो जतरा काई मार भजनेर आजेताणी हमार डॉक्टर सावळीकर। ज्ञानेश्वर सावळीकर। हा। ए जतरा के गणेश महाराज वाघजाळीरो। हमार गणेश महाराज केलाक वाघजाळी। वाघजाळी वाळो। हा, वाघेसरी को दकारोच म्हणतो। ए मेरे प्यारे भाइयो। हा, डिपट्या वाघ छे सध्या हो। सासीस। हावनी भी आता समाळन रे। तो परी झपट मार देऊ। काई केतो आयनी। नानक्यास जीवडाच। कतेनी धाजा। जाणे भक्तीचा जिव्हाळा. ज्याने भक्तीचा जिव्हाळा. जाणे भक्तीचा जिव्हाळा. ज्याने भक्तीचा जिव्हाळा. अब तम क्या आवगो ई बामणे सामू? कोनी रे? तू बामणे सामू जाय। अभंगेर रचना काई? पदेर रचनाच जाणे। जाणे। जाणे भक्ती, भक्ती म्हणजे विनंती। हाव। भक्ती म्हणजे मांगणो। लाचारणो। भक्ती म्हणजे लाचारी। दया। कोई करन द। तार पगू पडू चू द। एखादी बाई मनक्या छचा पर न वेणू। न वेणू। भाटार मुंडांग बेस जाच। भाटार मुंडांग बेस जाच। प्रभु। प्रभु। कोई कर। कोई कर। काळो द, शेमडो द, लंगडो द, गू खाऊ, मूत खाऊ, पण मन बेटा द। भाटा दिये काई भेना। भाटा काई मुते नी, नी काई खाए नी। आछे मनक्यार धोको नी, धोको देव भ्यासरी केना बालको जेन। बोलो भजन क लागो। याडी बापेर सेवा, याडी बापेर सेवा। याडी बापेन तो जल्दी कुटरेच आपणे। आबो सासी जे बोले जको खर वात छ। हावनी, हावनी। पण म करन ते हम दीटो। दीटो तू। याडी बापेन। जोडाती ठोकणू, टांडरीन धोकणू। पुंडलिक वरद हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय। अरे पुंडलिक्या हरामखोर याडी बापेन जोडाती मार मेलोच रे। अन तम भजन बोल रे छो। वापर करे पुंडलिक वरद हरी विठ्ठल, याडी बापेर सेवा कर। रूठ गई घरवाली मना लियो। भगा दियो। घरवाली मना लियो। घर से भगा लियो। घरवाली मना लियो। बाप घर से भगा लियो। रूठ गई घरवाली मना लियो। घर से भगा लियो। ए पेलो मारो तो, छोरा याडी बापेना, याडी बापेना। बोल, बोल, बोल। अघाणे दो को। ओ कुंडलिकेना, कुंडलिकेना। बोल, बोल, बोल। अशी वाते लार फेका दियो। बाप घर से भगा दियो। घरवाली भगा दियो। अरे। बाप रे, टांडरीन। गरम तू केरेस, म कोनी। तू केनी, तूच केनी रे। टांडरीन खांदे। टांडरीन खांदे। देख देव भ्या। गरम जको गाडगा। गाडगा। हलकट मनक्या। हलकट मनक्या रे। देव भ्यानच। हरामी। मनक्या। गळेम गाडगा। गळेम गाडगा। टांडरी माथे खांदे पर। ऊपर छत्री। ऊपर छत्री। आणि याडी बापेर गळेम। याडी बापेर गळेम दोरी बांधतानी बगाडे बगाड चाके चपलेर खिचतो ले। खिची ले जारो रे, खिची ले जारो। अ म लोको यूं काई बुवात। हा, बोलीच काई तू। ई केर छे। याडी बापे रे। वा, वा, वा। बांधो गळेन डोरा रे, गळेन डोरा। बोल, बोल। पकडू केरो। पांढरी रो चोरा, पांढरी रो चोरा। ए, बोल, बोल, बोल। हनु केतानी नातो तोड़ा दियो। मेरा घर से भगा दियो। घरवाली बना लियो। घर से भगा दियो। माळकरी कतरा जणा छे म? माळकरी म छेनी भिया। माळकरी कोई? ओवडीच विये। लाला काका माळकरीच मारा। लालू। काका लालू। माळकरी छी। लालू। लाय काय आलू। माळकरी। आबेन काचो घालू। अरे खर याडी बापेर सेवा कुण कीदो? कुण कीदो? सरावरा। ए! बाळा सेवा कीदोनी रे, सेवा कीदोनी। बोल, बोल, बोल। मामा वोरो। ए! पाणा छाती प मारोनी रे, छाती प मारोनी। वा, वा, वा। पाणा छाती दियो ना मारा दियो। अरे बाप, मेरा घर से भगा दियो। रुस गई घरवाली बना लियो। घर से भगा लियो। अतरा। अतरा करन बी ओर पूजान कती मंदिर छेनी रे। श्रावण। श्रावण बाळ। याडी बापेन लीम चंदणे डोली घडायो। घडाय रे मामा दसरा छाती बाण मारो डॉक्टर। बराबर। मंदिर छेनी। बराबर छे। छे मंदिर। ए थांब रे। उदे। बराबर छे। बराबर। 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 तमार टांडे मा, तमार गामे मा श्रावणेर कतरा मंदिर छे? म्हणजे तम लबाडेर साथी छो, तम लबाडेर साथी। अरे वा, हानू कोनी रे? अरे म केरो छू नी रे। कु काय? श्रावण याडी बापेन काशी लेगो डोलीम घालन। हा। टांगेम चप्पल छेनी वरे। टांगेम चप्पल छेनी। रात याडी बापेन तरस लागी। रात अंधेरी रे। बे बाप के लागो बेटा। आओ। तरस रे। लागरी रे श्रावण। ना केतु आईनी। ना बोलतू आईनी। वत डोली भांद दिनो झाडेन। हा। रात वेळा पाणी धुंडतो गो। रात अंधेरी। वा, वा, वा। याडी लागचा डर, लागचा डर। बोल, बोल। पाणी सारू आय। आहा। झाड गाठेरी मारा, गाठेरी मारा। हानू पाडे मारा ना जीवा छोडा दियो। मेरा घर से भगा दियो। ए, रूठ गई घरवाली मना लियो। मेरा घर से भगा दियो। ए बाई मनक्या बेटी, बाई मनक्या। बेटीच नी, बेटीच। ए बाई मनक्या बेटी। हा, तार बोडी मुंडागच बेटीच। मार बोडी बेटीच, मारी बेटी बेटीच, मारी साळी बेटीच। तार बोडीन मार भाई को होटो सरक, केतकत मनक्याच। होटो सरक, आतकत मनक्याच। मनक्याच नी तो कुण छे? कीर मार मुंडाग? अरे हानू कोनी रे। कीर बापू, पूछ मार भाईन। अरे बाई मनक्या आवतू आवतू, जावतू जावतू, पाणी फेरेवाळ पटकशी टांग लागगी। लागगी, हानू वात छ काई? तो बाई मनक्यान माटी टांग लागणो अशुभ रच। हा वात, हानू वात छ काई? करण की ऊ। हा, हानू की काई? ए मेरे प्यारे भाइयो। हाव। ये बाई मनक्या गाळी देच, ये बाई मनक्या। गाळी देच? हाव। तोन गाळी, तोन काई मालम? तोन काई मालम टांडेरी गाळी बाई मनक्यारी? तू तो नांदेड रायची। ए बारेरा। काई कच? बारेरा। मत रे हानू मत बोल, पिसाई द कोनी लोक। कोनी तन। हाव के? बारेरा कच रे। काई कच? बारेरा। तोन मालम नो, बाई मनक्यान मालम। तोन मालम छे। म टांडेम रूचनी। हा, तू केते बरे? केते बरे रोचू आप म। अब कवडी गाळी छ साहेब। हावनी, हावनी। तार नाम काई? देऊर परलोस। गजानन, गाळी दच क देईनी? हा। याडी भेनी कोई टांडेमा सहज क दच गाळी। हा, काई कच? ए बारेरा। ए बारेरा। बारेरा को तो नानकीच गाळी छ काई। बारेरा को? बारेरा तो वे घरेर बारेरा। हा। पण हा। हमेन गाळी मालम छ। गाळी मालम। तमार पेक्षा बाई मनक्या 100 पट हुशार छ। हा। ए बाई मनक्या बारेरा कच को ये विज्ञानवादी छ, विज्ञाने बोलरी छ मेन। इतना आवाज काढायचा हा आवाज। हाव। जना 12 अवयव जना एक जागा जर आवाज निकळच। हा। येन कच बारेरा। हानू वात छ काई? शेर्या किम देखरोची तू? ध्यान रकाड की दे। नुसताची काई हिसो मांगे ना? दुसर गाळी। दुसरी छ काई गाळी तारकन? ए अठारेरा। यशोदा भोजायची काई ये? हकारेत मन, अठारेर कच काई के? अंगाडाच के दिने की बा म सासी जे। हा। म एवढी रो छे। तू एवढी छेनी। म ओवडी। ओवडी रो, हा। अठारेरा। अठारेरा। अठारेरा म्हणजे ई शरीर। हा। ते पाच तत्व कथनी। हा। असे लबाड वाते। उद्या। काई काई लोक के दिने, एम पाच प्राण रच कच, एम पाच। हा। पण एक लोक चार शिल्लक रच नी। अरे वा। देख भिया हसरो, छोरा हसरो छ आपण, हसेत। अबे पाच प्राण छ कच। हाव। आजी बापू महाराज। हा। येरी अंग तमार कन 10 प्राण छ तमार। हा। अब एक चलोगो शंकर भियारो। हा। नऊ शिल्लक रेगे नी रे। हावनी, हावनी। काई लोक छ भडा। काई केणु रे? जरा आंखीती देखला दे ताळी। शिकले, शिकताळी हात मोकलारा। जरा नेणेती देखला। अरे वा वा। मोकलारा। ए, हे, हे, जरा नेणेती देखला। वा वा। शिकताळी हात मोकलारा। जरा आंखीती देखला। शिकताळी हात मोकलारा। अरे धन्य केणु रे मारी चाणी माईन। वा भाई वा। ए मारी याडी बेटी देखो याटो रे चाणेला। एक, दोन, तीन। अरे याटो याटो बेगदा। बोला, बोला, गोगला, गोगदारी हार। जरा नेणेती देखला। ए मेरे प्यारे भाई। हा। जा बाई। जा बाई। कुठपर्यंत शिकले तुम्ही? 12वी तर नक्कीच। हा, पत्रकार छ नी, शिकवत। पत्रकार म्हणल्यावर तुम्ही काय कमी शिकायचं काय? PhD होऊ शकत नाही। हा। हावा ग्रॅज्युएट। हा। ये रांग काय? हा। पण ट्युशन लावलंच असल। हा। मास्तराकडे गणिताचं तरी, इंग्रजी तरी। हा। अब या बाईनं चाळणीनं चाळलं। हा, पीठ। पीठ। हा। हे कुठं ट्युशनला गेली होती? याला माहित आहे, बारीक चाळणीनं चाळलं की पीठ पीठ खाली पडते आणि भुसा वर येते. बुंडा बुंडा वरी, आटो आटो खाली. बराबर. हाव ना. आता समजा उद्या तुम्ही ग्रॅज्युएट हा जावाई, जावाई म्हणून सांगा ना बरं. हो, हो. जास्त सासू बसल्या तुमच्या तिकडे. हा. तुम्हाला पायली भर समजा ज्वारी देऊन टाकले, सूप देऊन टाकलं. हा. निसाल का ज्वारी? जमना. ग्रॅज्युएट आहे ना? अरे ग्रॅज्युएट ना। हा, जमाना हो। तुम्हाला पायथागोरसचा सिद्धांत आला असेल। हो। ना, आर्किमिडीचा सिद्धांत साधला असेल। हा। डार्विनचा सिद्धांत सांगितला असेल। हा। आणि तुम्हाला सुपातून ज्वारी पकडता येत नाही। बाई मनक्या चावच भिया, जमाईन जमीनी। म्हणजे? आपणी छोरी आज करणू। छोरी म्हणजे आपणी छोरी। अरे छोरी शाळेम किती एक एक कोनी के? वो माटी मनक्याच बाटी खायवाळो। ही खरी कमाल है इथं। हा। जरा आखी दी देखला। जरा दी देखला। तेथे पाहिजे जातीचे. हा, लगीन जारीचो। विषय। हाव। अबाल डॉक्टर ज्ञानेश्वरेन बसारन मुंडांग बोलरो छु। बरोबर छे। काई डॉक्टर? बामण केमेले तमेन 10 प्राण छे मा। हा। एकच गोष्ट। हाव नी। पेला डॉक्टर तम केमेले छो, बामण केमेले, एमा पाच देह छ कछ। हाव। कारण, हा। महाकारण, सूक्ष्म देह, महाकारण देह, जड देह। हाव नी, हाव नी। एक चलो गो, चार शिल्लक रेन छो। चाव, चाव। बरोबर छे। मार काई चूक छ काई को? कोनी, कोनी हो। म तमेन चुकीरो काई केरो छु काई? मा टांडे माय छो, तमार सन्मान। सन्मान चाव। वाकडो तिकडो काई कोनी बोलरो। बोलेरच छेनी। काई केरो छु म? हा। ए मेरे भाई भाइयो। हा। हमार से माता जको भटाळ गे छ। हम से बामणीकरण वेगो छ हमारो सारी। हाव नी, कोरीनी गत वेगी भिया। अरे वेगोच काई। कोरीनी बामणेरनी, भांडरी डोकरीनी। ए मेरे एक कोरी डोकरी रे, एक छोरी रे, ने एक कोरी रे। एक छोरीर जको वाया करलाय। एक छोरीर वाया करलाय। एक बोडीर वाया घरेम करलाय। करलाय। अन पाणी हानूच पडगो। पाणूच पडगो। अन एक दी तीन महिना पाणी कोनी पडो, जा ई वेगो। हा। अब खेतेरेम निंदाणा आवगो। सोयाबीनेरो। अब हमारे मास्तरे सरीको, साहेबे सरीको माटी, हा। लुंगी लगान टांडेम फररो। फररो। टांडेम फररो। गचप गचप केरो। निंदाणेन कोई आवच काई, निंदाणेन कोई आवच काई, निंदाणे। एक बुढभर डोकरी केरी, वरा रे, वरा कलागो। वरा रे। गणेश। 8 दनेती पाणी पडरोच रे, घरे माज बेटी छु। ए ज्ञानेश्वर, वरा रे। वरा रे, वरा बेटा। केनी क मत कला, म एकली निंदाण काढणो कूं छु। नी याडी 3 एकर एकली काढेची? 3 एकली 8 दन लागेत, 15 दन लागेत, मिना लागेत कला। 8 दन यार घरे भुकी तरसी छु रे, एकलीच काढू छु कला। एवढी एक शेजारणी र कोर गोरमाटीर बाई। वाया करी कराय छोरी येती वर। अन नेमका नवलेरी लामेली। अरे हळदीरो डील सुद्धा कोनी सुकायो। ऊ एकलीच काढू, एकलीच काढू करन भीती में तटी माईती सामळगी केला। हा। मंगलीबाई। मंगलीबाई। काई छ तमारो? साहेब काई केरो तोने? काई न कला, तू कचा पा कला? हा। तू म केनी कोनी कला, मार छोरीन भेळला कला, मार बोडीन भेळला। हा। हा कला को। अब ये दोई भे मिळगी, एक चली आव कोरी। कोरी चली आव रे, आगड्यार एक सटक होतो न दुसरो करमेली ती। अन वर एक जको मरगो न दुसरो करमेली, ऊ केला मलाई मिसळून घ्या किंमत। हा। अबे तिन्ही जणी बाटी खालदी तमेन बलायचा। हा। हा। बाटी खालदी। हा। अबो उशिरे ऊपर लिंबेर झाडच ऊपर ती तावडोच चेंडीच गचप खालेन घंटाभर सोजाणून का आडो पड जाडो। हा, हा। ओ डोकरीन काई हारदा न काई नको। या बस पुढं हारदा रे, छोरीर हळदीवाळो डील देखले। निये कला को तर कला को तू वाया किदी जना कला, तू कुणसो कला को साक्तर लीदी जो कबे न कला को। याडी ए दादी, तू बुढ बसवा गीच कला, तोन काई हारदारो। काम किदी चा कला को, भूक लागरी चा, बाटी खालदी चा, घडी को आराम तो करे दे कला को। कोरी केला घेना माय तुला काय मोठपणी आयली कला को। काय भुशा न्यायला म्हणी घेना म्हणी। किदी। सुरुवात। गोरमाटी। छोरी। छोरी। नाम लेन सुरुवात किदी। गंगतली वाळू। गंगतली वाळू। गंगतली वाळू। गंगतली वाळू। चाळणीन चाळू। चाळणीन चाळू। चल चल रामराव सरीपट खेळू। ए, भोजारी नाम लिदो बडा तू। काई आचो लिदो, भोजारी नाम लिदो। टांडेवाळेन मालम छनी। अब दुसऱ्या नाम ले काय पुटो फोडाऊं काय? कोनी, नाम आचोल रे। अब उ जमाईरो काम छ कती बी बोले। हा। पचा, कोई आवगी पाळी। आवगी नी। एवो डोकरी पर। डोकरी। डोकरी केला लई याडी नाम कला को। हा। डोकरी केला कर। मार काई सकला को। दात पडी पडाई डोकरी रे। मार सकला नट बोल्ट ढीले के साथ काई बोलाओ तो। हा, हा, हा। डोकरी कररी। ना कोरी केला आता लगा मोठपणी आली काय केला? डोकराचा एवढा मोठा पटका आहे म्हणे, घेना नाव। घेना नाव। हाव। डोकरी नाम लिदी। डोकरी नाम लिदी। म कोनी भांडरी बोडी भारी भांडरी। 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 थावरियार नाम लेरी गोबरियार तांडरी। थावरिया दिसा रे बेटो सुदेव। काय थावरिया? हो दे। थावरियार नाम लेरी? गोबरियार तांडरी। मार गोबरिया मामा तो मरगो रे। एकलो छे तो हनुमत क तू। आब रेगी कोरी। कोरी एक आगड्या सटगो तो दुसरो कर मेली ती, एकेरो लूक दुसरेरो लू। अब ये छोरी छोडेनी, डोकरी छोडेनी। ई ताल वेगो तो दे। हनु ताल छ पच नाम लेन सुरुवात कीदी। ई ताल वेगो छ महाराज। हाव। अरे दिल्लीरे माई 36 दन तमार गी छ जंतर मंतर रोडे पर। हा। सारी देशेर कर्मचारी विद्यार्थी एक जागा आवच। आवच रे। आणि देशेरो नालायक सरकार, हलकट सरकार। हाव। लकडीमा खिळा मारन मनक्यान मारोत रे। अरे, अरे, देख, देख। आणि हा। हम केच, ओम नमो शिवाय वासुदेवाय नमः, मार, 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 मुछ काढीन थोबाड फोड बेटा। हो। अरे, म जको गणित कर मेलो तो की 96 वेळेला पेपर फुटो विय करन। हा। 96 वेळेला, मार कन डेट वाईज। हो। कॉलेज दिटो 152 वेळेला पेपर फुट मेलोस। देख, देख। ए पोलीस जाधव साहेब। रिटायर छ काई को। जे 2009 मनक्या जे वळेन 31-32 येरो विये। अन आज समजा ये 15 साल बळगे तोर आयुष्य बर्बाद वेगो। सरकार। हा। बामण। हो। तम। हा। हा। कोरी नाम लेन के दिला, कोरी नाम लेन सुरुवात कीदी। कोरी नाम लेरी। दारी होती बाबूळ। दारी होती बाबूळ। दारी होती बाबूळ। दारी होती बाबूळ। त्याला हिरवा कच पाला। त्याला हिरवा कच पाला। गंगाराम मेला म्हणून बापूराव टपुऱ्या केला। आचो बोल, आचो नामा बोल, आचो नामा रे जागे मा। ए, ए। ए चोरा छेनी रे नामा चाऊ चो बदनामी जागे मा। माता खावा दो, माता पीवा दो, सुतरियो नी रे मा। वा। आचो बोल, आचो मिठो वागजो, नामारिये जागे बा। वा, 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 वा। ए छोरा। वा, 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 वा। ए दादा मरगो, दादी मरगी, मरगी तमारी पीढ़ी। ए डावले मारो दाड़ीन केरी मोटी याडी। वा, वा, वा। आचो वागजो, मीठो बोलजो, नामारियो जागे बा। वा, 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 वा। ए भिया। ए भाईयो, म तमेन हा। केवढी ले जारो कोनी? कोनी, कोनी। ज्ञानेश्वरन मार जवळपास आज 15-16 सालेती। छनी, छनी। म मार तत्वेन पक्को छु। हा। म भरकटो कोनती। हावनी, हावनी। म केवढी धासूनी। हा। मने माईर कळ। हा। ए भजने रे बाबा, थामारो अर्जुन। रामराव राठोड, इंदेर वडीती 101 रुपया बहुमान, ओर बद्दल हमार बंडी मंडाबार, हमार भेनोई वसंत सेवा जाधव आष्टीकर। चव्हाण, चव्हाण। चव्हाण। जाधव सर, जाधव। ए आचे नोकरी छ। मग काई केरछ जाधव साहेब? हा। एक मनक्या जको एक बाईर पर बलात्कार करनाकोछ। उदे। एक मनक्या जको एकेर बॅग लेन धासगोछ। हा। हो। आणि एक मनक्या जको डिलेप काहीतरी फेक देतो, सामान लेन धासगोछ। काई कलमे लगाईस तू? काई कतो ना। तार मुंडा काचे ने वन काई केजी बिचारेन। कलमे काई लगाई? कलमे दे कोण पूछ? भानगड छ पोलीस। हाव। अरे पोलीस म्हणजे पहले सुरू ये नागरिकेरो इरजू मार्गदर्शक। हा। नंतर जमादार। हाव। नंतर पीआय। हो। नंतर पीएसआय। हाव। त्याला इंदेन पूछच, काय जाधव, काय भानगड आहे? हा। नाही साहेब, लई दांडगी आसामी एकच, लई निघते कच, याच्यावर काय करू? अशी उलटी सुलटी केस करू। लई आसामी तगडी आहे, कोनी? आणि ऊ जर के दिनो। हा। नाही साहेब, ते भाटेगावकर महाराज आहे। हा। बोंबलून बोंबलून पूर्ण देशभर आले, अजूनही त्याला अंडरवेल नाही। काही एक रुपया देत नाही तुम्हाला, काही भेटत बी नाही। काय ज्ञानेश्वर? हा। बरोबर। अरे। हा। समाजे माई शिक्षण। हा। ए देशेरो जर समजा ई स्टेटस जर विये, जावाई स्टेटस। हो। अरे घटनेत दिलंय। हो। हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी जाणलं। जोपर्यंत देशामध्ये जास्त लोक शिकलेली राहणार नाही, तोपर्यंत देशाचं भवितव्य उज्ज्वल नाही। आणि आमचं, अरे काय राव। काय राव? जावई, जे मी सांगितलं ना ते पुंडलिकाचं, हा, तसं तुमच्या गळ्यात गाडगन कमरेला फडा होता हो तुमच्या। हा। चूक आहे की बरोबर आहे? जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर, हो, हो। जर आमच्यात वसंतराव नाईक झाले नसते तर, महात्मा ज्योतिबा फुले झाले नसते तर, यांनी नावं घेतली, पण यांनी फिरवून सांगितलं। दिनो नायका नायकी केरा रे जोरे, नायकेरो नाम झाले रे जोरा। आहा! दिनो नायका नायकी केरा रे जोरे, नायकेरो नाम झाले रे। दिनो नायका नायकी केरा रे जोरे, नायकेरो नाम झाले रे जोरा। दिनो नायका नायकी केरा रे जोरे, नायकेरो नाम झाले रे। 1956 ला वसंतराव नाईकाकडे प्रश्न होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी बोलावलं आमच्या रामसिंग भानावतला, यान चर्चा करू। पण लोक म्हणले, तिकडं गेले तर तुमचं सत्यानाशच करतो म्हणले। हा। ओवडी गे कोनी, सत्यानाश वेन बेसगो। अब कालेन मोर्चा काढे। 1 मिनिट रेगो भिया तारो। मोर्चा काढे, मोर्चा मा सत्यानाश तमारो। टाइम 1च मिनिट रेगो, उरका। आणि केर एकच छ। हा। की आयुष्येर माई। हा। हे जे आलडारीस हे काही फुकट छ काही? हा, नी पिसा दे रे। इंदेर काही बळे नी। हा, बळच। अब ओन मालम छ नी को मन डॉक्टर छ करन केरो छ कोनी। हा। 1 घंटा आलडाणू, 1 घंटा। हाव। मेहनत कतरी वाया जावस मालम छ तुन? नाही। 10 बाया 10 एक बरास खोदणू। हा। आणि 1 घंटा भजन बोलणू बराबर। उद्या। आणि एक बरास खोदेन हमें सारो दन लागस। सार दन लागस होतरा। पण हम 1 घंटा आलडा मात्री एनर्जी वाया जावच। हा। तो ज्ञानेश्वर लोकुर के तोळा। हा। भली मत पिसा दे दो। हा। भली मत सांभळे दो। हाव। पण ठपकारन को। सरे, गिणी माटेर नी। लोकुर चेष्टा मत करो। हा। मग कताई का नाही प्रश्न, आप तू तो मार बरोबर रेचीस। मग काई काई लोकून पूछार छ मन। तू साहेब, तू। हा। छोरी वेणू बाई मनक्यार हातेम छ का माटीर मनक्यार हातेम छ? वा। एक एक बाईने चार चार पाच पाच छोरी वच। हा। तो माटी में बाई मनक्यार हातेम छ, छोरी हाते? हा? माटी मनक्यार। मेला तोन पटरो तो, तोन पटरोच काई? हा? कारण इथं दिनो नायका नायकी केरा रे सारे, नायकेरो नाम का चाले रे सारा। साहेब साहेबी केरा रे सारे। नायकेरो नाम का चाले रे। 2 मिनिट मांगन लेरो छू। सेवालाल महाराजेर वंशेर गोरमाटी छो, हुशार रीजो। हा। हुशार रीजो। हा। पंढरपुरेन जायन तमेन कोई परवाना देने कोनती। उदे। बालाजीन जायन तमेन कोई प्रमाणपत्र देने कोनती। हासोत दांडो घालत डोकरा देख। सांभळो छिपचारो। ए भाटेगामेर राव, सांभळो। जो मनक्या गोरमाटी। हा। पौरा छोडन पंढरपूर जातो वे, आवडा नालायक मनक्या कोई छे। देखो। खरो बोलो गज। अरे! पंढरीन ग्या मनक्यारी गाडीर गाडी उतळगी। हाव। मनक्या मरगे साहेब। हा। पौराती आतोळा कनाई मरेच। अबे ताणू छेनी। एवढी जत्रा न हमार जत्रा फरक छ। एवढी जत्रा जो खलची मरच। हा। जय हरी विठ्ठल। ज्ञानबा तुकाराम। जय हरी विठ्ठल। ज्ञानबा तुकाराम। जय हरी विठ्ठल। ज्ञानबा तुकाराम। हो, हो। पौरान जातो हनु किदे कोई? हा, हा। हमार पौरान जत्रा कस? कस? वगाड गाडी। वगाड गाडी। ओमा भारी भरी लकडी उपर। भारो भरी लकडी। एक बकरा। एक बकरा। देख, हसे जको माटी में अंग वात कळगी वोन। जत्रान जामेलो छू। हा? खालेन जाना। आवडा भलो लकडा। आवडा भलो लकडा। तीन चार छरी। तीन चार छरी। चार पाच भगोना। चार पाच भगोना। तीन तीन फुटबॉल। तीन तीन फुटबॉल। हाय, हाय रे जत्रा। अतरी बली खोडी। अतरी बली खोडी। तमारो सत्यानाश व। सेवालाल महाराज केगो छ, कीडी मुंगीन साई वेस। हा। बाल बच्चान साई वेस अन तम बडबड काढताणी लोईर धार चलावो छो तो। कारण के अर्थ म्हणे बाबा, एकच मिनिटीवर कन्या मांगन लिदो छू। पाने याड पान बजाऊ के गो बाबू, आऊ के गो, गोर के सुरा रे वाला मोराऊ के गो। पाने याड पान बजाऊ के गो बाबू, आऊ के गो, के सुरा रे वाला मोराऊ के गो। ए पाने याड पाने बजाऊ के गो बाबू, आऊ के गो, गोर के सुरा रे वाला मोराऊ के गो। ए पाने याड पाने बजाऊ के गो बाबू, आऊ के गो, गोर के सुरा रे वाला मोराऊ के गो। डॉक्टर गौतम बुद्ध सांगितले। काय सांगितले? अत दीप भव। ज्ञानेश्वरीत आहे, गीतेत आहे, महाभारतात आहे? नाही। रामायणात आहे? छेनी रे। मग हे तुमच्या एकट्या गौतम बुद्धाने सांगितले, हे कोणाला कळलंय? हा। कळलं। सेवालाल महाराजाला कळलं। उदे। सेवालाल महाराजाने सांगितले, ताम तमारा जीवनेमा वजाळो पाड सको छो। हा। तम केती कमी छेनी। तम केती कमी छेनी। तम केनी नानक्या मोठो मत समजो। मत समजो। कुण को? सेवालाल। आणि ये रांगाडा कुण को? गौतम बुद्ध। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं सांगितलंय। हा। शिकाव। शिका। संघटित व्हा। संघटित व्हा। संघर्ष करा। संघर्ष करा। सेवालाल महाराजानं तेच सांगितलं। हा। शिको। शिको। शिकाव। शिकाव। कल्लोळ करो। कल्लोळ करो। कल्लोळ म्हणजे संघर्ष। हा। ए, हमार रांड बायला काल हिजडा खूप किदे, कल्लोळ रे जो मिना। अरे, ओवडी, ओवडी लकारोच मुंडाक रे। मुंडाक, मुंडाक लकार। नपुसकेरी खानदाने जान मुख्यमंत्री भेटी आहे, के दिनो रात्र 11 वाजता। हा। कसं चालवता तुम्ही असं? हा, हा। साहेब, आम्ही 2-2 रुपये करून चालवतो। अशानं कसं चालतंय? 35 माणसातून कला लागो, तुमच्या 10-12 लोकाला कला लागो, आम्ही शासकीय समिती घेऊन देतो। हे राहू द्या, तुमचं तुमचं तुम्ही बघून घ्या, ये हिजडा डिगऱ्या करेन तमारो वेगो सत्यानाश। आरक्षणेर जागा, आरक्षण। दिल्लीन जारे पगेती। हा। दिल्लीन। दिल्लीन। मुंबईन पगेती। हा। अरे केती बी किदे तो काई बेईमानी करतानी आवगे तो आप तमारो रेवाळो छ काई। हा। एक मिनिट में मारा आठ बोलो। अरे जी, हा मारी मर्जी ते मारी रे। ए पवारा वाले आले। भाईयो, सरदाडो काम करेवाळ शेतकरी डोकरा बेटे छे। इंदेन कळ, पाटील, तुम्हालाही कळते। दिवसभर बैलावर आपण उभाटी हाणतो आणि संध्याकाळी सोडताना बिरडी सोडून पाठीवरून हात फिरवतो। तीनदा पाठीवर थाप मारतो बैलाला, वाटते बरं काम केलंय आपण, मालक पाठ थोपटायला। तसं मी अर्धा पाऊण तास काही तुमच्यासमोर वक्तव्य केलं, मलाही बरं वाटते। बाई मनक्या सगट संकर बियारे आत्मान शांती मळेन चाय। सेवेताणी नानक्या मोठे सेवेताणी जय करो। अन अतरा जोरेती। हाव। की जाग जाणू। सेवालाल महाराज की जय। तू मुंडो बगाडो कोनी। आहा। अरे जय तो काई मुंडेम काईच। पण का बोलनी रे? एकला सेवालाल महाराज की जय। बोलो रामराव।